आप सभी के बहुत बहुत प्रणाम। भोजपुरी के सशक्त हस्ताक्षर हमनी के बीच में बानी आदरणीय भगवती प्रसाद द्विवेदी जी। ओकरा पहले बोलनी हाँ श्री शशिभूषण सिंह जी। तो तीसरा नंबर पर भोजपुरी खातिर बोले खातिर हम उपस्थित बानी, लेकिन लागत नहीं है कि कुछ बाकी बा। फिर भी भिखारी ठाकुर के सादर प्रणाम करते हुए रोआ लग इनके सबके अभिवादन करतनी। भोजपुरी खातिर जहाँ तक 8वीं सूची में शामिल होने के बात बा, तो जब सरकार के आँख खुली ओकरा पहले मैथिली के साथे सच में कहनी है आदरणीय भगवत मधुरेश भाई जी की कोनो भाषा से कोनो भाषा के तुलना ना होके के चाहिए, ओकरा साथे होड़ ना होके के चाहिए। सब भाषा अपन अपन महत्वपूर्ण बा। 2013 में जब निर्भया कांड भइल रहे तो हम एक रचना लिखले रहनी भोजपुरी में, लेकिन वह शुरुआत और वही अंत, क्योंकि ओकरा बाद हम लगनी हिंदी में काम करे खातिर। और हिंदी खातिर जब लगनी तब एक राष्ट्र भाषा और एक राष्ट्र के ये उद्देश्य रहे। सबके पता बा कि लेख मंजूषा जब शुरू में ही भाई कमल जी कहनी है कि वे मंच पे बात होते रहे दिसंबर में भाषा खातिर, तो ये बेहद हर्ष के बात बा कि बिहार साहित्य महोत्सव के निर्माण भइल और सब भाषा के बात चलल। बहुत बहुत हार्दिक बधाई देतनी, साधुवाद कहतनी। और जहाँ तक भाषा खातिर बात होत रही चलत रही, तो ये बहुत ज़रूरी रहे कि एक अलग ऐसा संस्था होके जब सब भाषा के बात करे। तो साधुवाद और धन्यवाद के साथ आगे भी ये मंच पे काम होत रहे। लेकिन जब हम बात करी भाषा से तो अंग्रेजी के दरकिनार करी। ये सबसे ज़्यादा महत्वपूर्ण बात रही कि हम अंग्रेजी ना बोली, काहे कि अपन भाषा ही जब हमारा इतना मजबूत बा कि जब हम हर भाषा में भाषा कहीं कि भाखा कहीं भाषा में हम बात कर सकत नहीं। जब हमारा पास मैथिली बा, मगही बा, पाली बा, बजिका बा, भोजपुरी बा, तो कम से कम हम अंग्रेजी के दरकिनार करी। अंग्रेजी ना होके के चाहिए कोनो भी मंच से। एक राष्ट्र एक भाषा जबले हम बात करी तबले केवल हिंदी में बात करी। जब भाषा के बात करी तो हमनी के बीच ऐसा सशक्त मंच हो चुकल बा कि हम हर भाषा पे बात कर सके पनी। तो बाकी विस्तार से बात करे खातिर आदरणीय भगवती प्रसाद द्विवेदी जी जब आए तो करे। हम एक भाषा में दोहा लिखे के कोशिश कैले बनी। दोहा खातिर हम रवा सामने रखा तनी। चंदवा के ताके चकोर, चंदवा के ताके चकोर, लहमा में पोर पोर। जैसन सब कोई के जानकारी बा की मात्रा छंद 13 और 11 होके के चाहिए। तो प्रयास बा चंदवा के ताके चकोर, लहलम में पोर पोर, उड़त उड़त भ गइल रोड, उड़त उड़त भ गइल रोड, हुलस गइल दिल चोर। 13 के लिखल कविता फिर बाद जब कभी भोजपुरी चौपाल हुई तब वही देरी बहुत बहुत बधाई सीमा जी के, नसीम अख्तर के और कमल किशोर जी के। बहुत बहुत धन्यवाद।